मेहमान जॾहिं कंहिंजे दर ते थो मेहमान पहुचे चङो ख़ासो घर खे थो नुक़सान पहुचे। अच्छा, को क़िस्मत सां कंहिं वटि अकेलो वञे थो, जे सघरो वञे थो त पासा बने थो। आयो मुंहिंजे मामे जे साले जो सालो, चाढ़े आयो घर खे अलीगढ़ जो तालो। वठी पाण सां आयो डेले जो डेलो, चूहड़ चंदू चंद्रा चिमन चेटू चेलो। सतों माउ जे हंज में अठों गोद में हो, जो सतों माउ जे हंज में अठों पेट में हो, जो अचणो दुनिया में ईंदड़ जेठ में हो। अच्छा, अचण सां चयाई कहिड़ो हाल आहे, मुंहिंजो नालो बिजलाणी खुशहाल आहे। टंडे ठोड़े में हेड मास्टर हुयुसि मां, विरांगे खां पोइ आगरे में रहियुसि मां। अच्छा, ॿुधो हूंदो शायदि अवां मुंहिंजो नालो, मां आहियां साले जे साले जो सालो। साले जे साले जो सालो। सुञाणा न मां पंहिंजा पूरा नानाणा, तॾहिं बि चयुमि हा तव्हांखे सुञाणा। अच्छा, मजबूरी। तॾहिं बि चयुमि हा तव्हांखे सुञाणा। चइबो ई आहे। हा भली आया, जी आया, घर आहे तव्हांजो, लंबो ऐं ॾुखेरो सफ़र आहे तव्हांजो। सॼे घर जे लाइ पोइ त आज़ार थी पियो, मुंहिंजो कमरो ॿारनि सां टिमटार थी पियो। वाह हंध न पूरा न पूरियूं फरासियूं, इहो सोचींदे मूंखे आयूं उबासियूं। तॾहिं बि न काके खे तिर ख़्याल आयो, असां पंहिंजो हंधु रंधिणे में विछायो। पोइ काके जे खोंगरनि जो आवाज़ आयो त रड़ियो मुंहिंजो बेबू बचायो बचायो। आधी राति काके खे मस मां ठाही, सुबुह जो उथी काके मुंद जी ॿुधाई। चयाई चयो कुंवार खे चांहि काढ़े, तरे पूरियूं पापड़ पटाटा उबारे। मानीअ सां असांखे मिठो बि या घुरबो, हुचे घर में रबड़ी या अंबनि जो मुरबो। कयो काके अहिड़ो महातंग घर खे ख़बर उनजी मूंखे ऐं ॿी ईश्वर खे। रहिया 4 महीना रहिया 4 महीना, पोइ मोकल वताऊं, वेंदे वेंदे टीवी ऐं रेडियो भगाऊं। नवां टवाल 5 टे विहाणा खणी विया, लौंग मिर्च कारा ऐं धाणा खणी विया। गुगी गिलास खयाऊं, बांदर छाप मंजन, ॿियो लोटो खणी विया, चई लखन निरंजन। गंजूं बि खणी विया, कच्छा बि खणी विया, बुशेटूं पजामा अच्छा बि खणी विया। सम्झो दरियूं दर भञी विया, करे विया कबाड़ो। असांखे छॾियो पर उचाए विया पाड़ो। छॾियाऊं न बेबूअ जो जॉनसन पाउडर, छॾियाऊं न बबलूअ जो जॉनसन पाउडर। मुंहिंजी ज़ाल जूं 4 कोटियूं 2 ब्रेज़र। थिया हाल हीणा, मिलिया सूर बीणा, करे भींग घर जी हलिया विया कमीणा। सॼे घर जी अहिड़ी त हालत करे विया, सॼे घर जी अहिड़ी त हालत करे विया, मोहन जे दड़े जहिड़ी सूरत करे विया। थियो उन खां पोइ छा ऐं छा थी सघे थो, सो घर बार वारो ई सम्झी